अभय मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कार्यकर्ता सभे के संबोधित करे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कांग्रेस के वारंटी खत्म हो गेल, फिर गारंटी के का मतलब। कर्नाटक में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ताबड़तोड़ 6 दिन में 22 गो करतन रैली। देश देशांतर मगहिया दलान अपन 111वां ऑनलाइन कार्यक्रम में यात्रा वृत्तांत पर आधारित विचार गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। कौशंबी में शाइस्ता परवीन और गुड्डू मुस्लिम के पकड़े लेल छापेमारी तेज करल जा रहा है। उधर खबर है कि शाइस्ता परवीन दिल्ली में कर सका है समर्पण। सुप्रीम कोर्ट आज पहलवान सभा के याचिका पर करत सुनवाई। बिहार में आज से 9 गो नया एफएम रेडियो केंद्र के हो जात शुरुआत। माफिया मर्डर पर सुप्रीम कोर्ट आज करत सुनवाई। हाजीपुर स्टेशन पर 2 किलो सोना के साथे 2 गो आदमी के पुलिस कैला गिरफ्तार। बेगूसराय के आकाशपुर में छिपल 50,000 के इनामी विवेक कुमार उर्फ बटोहिया के मुठभेड़ में पुलिस मार गिरौलक। ब्राजील के शब्दकोश में पेले बनल विशेषण जे सर्वश्रेष्ठ आउ अतुलनीय के होए पर्याय। नाटो देश यूक्रेन के 1,500 लड़ाकू वाहन आउ 200 टैंक भेजलन है। पाकिस्तान के सिंध प्रांत में एगो रेलगाड़ी में आग लग गेल, जेकरा में 7 आदमी के है मौत के खबर। सूडान से विदेशी नागरिक के निकालल जा रहा है। स्वर्णकार संघ विधान परिषद जीवन कुमार के बोध गया में कैलक चांदी के मुकुट पहना के स्वागत। गया जी के ढेर इलाका में जलापूर्ति ठप है, कुछ दिन बाद सब कुछ ठीक हो जाए ऐसा कह रहलन है बुडको के कार्यपालक अभियंता। आईआईएम लेल बोध गया में जौन बाउंड्री देल जा रहा है ओकरा चलते बोध गया के आसपास के 4-5 गांव के रास्ता बंद हो जाए। गया जी कारा से भी 4 गो आजीवन कारावास के सजाए काटित बंदी के रिहा कैल जाए। 2 गो बंदी के तो रिहा कर भी दिल गए। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स चेन्नई सुपर किंग्स के 32 रन से हरा दिला। एगो ग्राउंड पर 3000 रन बनावे वाला पहला खिलाड़ी बन गलन कोहली। कुश्ती महासंघ के काम काज लेल बनावल गेल है कार्य समिति। एशियाई खेल के स्वर्ण पदक विजेता मुक्केबाज कौर सिंह के हो गए निधन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।